हाँ तो भाई लोग का हाल चाल बा, कैसन बानी रउआ सभे। आशा करतानी कि रउआ लोग स्वस्थ और मस्त होकर। तो फिर से हम हाजिर बानी आप सबके भाई दीपक सिंह छपरहिया, एक बहुत ही जबरदस्त, बहुत ही यूनिक, बहुत ही अच्छा हिट मेटर लेके गाना उपस्थित बानी। अगर हिट मेटर में शौक बा तो रउआ सबके बता दी कि हमरे वो गाना लिखल रहे, रोवतारी मैना हो मैया गिरता नया नामा से लोर। रुआ सब तो सुन ही हो। हम आज भी हर मंदिर पर बाजेला। आ उ गाना के हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देतानी, या ना तो रुआ सब सर्च मार के सुन सकतानी दीपक सिंह छपरहिया के हिट बोलबम गाना। हम हई आप सबके भाई दीपक सिंह छपरहिया, और रउआ सब देखतानी डीके पिक्चर्स भोजपुरी यूट्यूब चैनल। अगर हमरा से हमेशा खातिर जुड़ल रहे के चाहतनी तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी के दबा देब। हमें चैनल पर डेली एगो नया नया गाना डालीला। आज भी एगो नया गाना लेके आयल बनी, तो आई हमनी के स्टार्ट कल जाओ। सबसे पहले मुखरा बन के पुजरिया ओइन दुवरिया भक्ति में विभोर। बन के पुजरिया ओइन दुवरिया भक्ति में विभोर। विनती करिले हाथ जोर दर्शन दीही भोरे भोर। विनती करिले हाथ जोर दर्शन दीही भोरे भोर। बन के पुजरिया ओइन दुवरिया भक्ति में विभोर। बन के पुजरिया ओइन दुवरिया भक्ति में विभोर। विनती करिले हाथ जोर दर्शन दीही भोरे भोर। विनती करिले हाथ जोर दर्शन दीही भोरे भोर। तो हाँ भाई लोग, रउआ सब खातिर खुल गल बा बहुत ही एगो अच्छा रिकॉर्डिंग स्टूडियो, जवना के नाम बा परफेक्ट रिकॉर्डिंग स्टूडियो। अगर रउआ सब आपन ऑडियो वीडियो गाना बनवावे के चाहतनी तो ओहुला संपर्क कर सकतानी। आ सकतानी दरभंगा में। अगर दूर बानी, अगर ना आ सकतानी तो रउआ सब म्यूजिक भी बनवा सकतानी, बहुत ही जबरदस्त, बहुत ही कम चार्ज में। रउआ सब ओहुला संपर्क कर सकतानी। रउआ सभे देख ली स्टूडियो के एक नज़ारा हम दिखा देतनी। देखी सब चीज ओके बा, सब चीज ओके बा भाई लोग। रउआ लोग स्टूडियो के एक नज़ारा देख ली, रिकॉर्डिंग करावेला आ सकतानी, नया नया गाना गा सकतानी। देख ली हारमोनियम भी रखल बा, रियाज उवाज को के गावेला। यहाँ नया सिंगर के सिखा के बता के बढ़िया से समझा के गवावल जाला, काहे से कि बेस्ट क्वालिटी देवे के प्रयास कइल जाला। दोस्तों फर्स्ट अंतरा सबका से पहिले आके मंदिर के धोइले, कोके जल अर्पण भोले ध्यान में रहुए खोइले। सबका से पहिले आके मंदिर के धोइले, कोके जल अर्पण भोले ध्यान में रहुए खोइले। एक गौर जी बाटे बाबा देखी हमरा ओर। एक गौर जी बाटे बाबा देखी हमरा ओर। अरे विनती करिले हाथ जोर दर्शन दीही भोरे भोर। तो दोस्तों लास्ट अंतरा, अगर आप लोग हिंदी भोजपुरी मैथिली मगही भाषा में गाना लिखवाना चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में नंबर दिया हुआ है, आप लोग संपर्क कर सकते हैं। कि दीपक छपरहिया के रउए सहारा, नीरज नीरमोहिया के बाटे कब से खारा। कि दीपक छपरहिया के रउए सहारा, नीरज नीरमोहिया के बाटे कब से खारा। हे भोलेदानी करी मेहरबानी परिश्रम कराई ना कठोर। हे भोलेदानी करी मेहरबानी परिश्रम कराई ना कठोर। विनती करिले हाथ जोर दर्शन दीही भोरे भोर। अरे विनती करिले हाथ जोर दर्शन दीही भोरे भोर। तो दोस्तों फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया लेकर, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय माता दी।